के बात, किस टेंशन में है? आगे तम। चिंता तो तमने बेरा है। क्यां की? बस माँ बाबू की याद सी आ रही। टेंशन की के बात है, मैं फेटा ल्याऊंगा फिर। ना, इसी तो कोई बात कोना। मैं तो नू सोचूं थी हफ्ता 10 दिन डट आऊं। डट कै आओगी बावली, फिर म्हारा जी क्यूकर लागेगा? थारे धोरै तो सारी जिंदगी ए रहना है। न्यू ए सोच रही थी मैं तो, जै तम इजाजत दो तो जा आऊंगी, अर जै नाटोगे तो फिर मेरी इतनी हिम्मत कड़े है जो मैं थारे ऊपर को होकर जाऊंगी। ना ना, मैं नाटता कोन्या। होया, तेरा जी कर रहा है दो चार दिन डटण का, तो होया, कोई बात कोन्या इसमें। हाँ, वा खुशी भी आ रही है। अच्छा। और तो मखा उसते भी फेट लूँ, और फिर मखा को दिन माँ बाबू के टाइम स्पेंड करूँ तो थोड़ा उनका भी जी हल्का हो जाए। हाँ, चाहिए भाई, तम हो या हम हाँ, उनके तो कोई संभालने तो आपां ने पड़ेंगे। है ना? हाँ। भर दिया अपना? हाँ, हाँ। संभाल लोगे ना आप? हाँ, संभाल लेंगे उनके। और किमे पैसे धेले की जरूरत हो, ले जाइए अपने, मेरा कार्ड ले जाइए तू। हाँ, और पैसा की तो क्यां में जरूरत पड़ेगी। खर्चा मत करवा के आइए तू, ठीक है? होया, और के, कद जाएगी फिर? आज जाण की सोच रही थी मैं तै, वो खुशी का फोन आया था, आज जा कहती, आधी दूर आती होगी मार्केट में, और तो न्यू बोली घर कट्ठे चाल पड़ांगे। मैं कहा ठीक है। चलो ठीक है, जैसे भी थारी सेटलमेंट बैठे ना, हाँ। उस हिसाब से कर लो। झज्जर ती छोड़ आइयो आप, हैं? हाँ, हाँ, मैं छोड़ आऊंगा, कोई दिक्कत कोनी। चलो फिर चाय बना दो। हाँ, चाय बना ले थोड़ी थोड़ी। अच्छा, ठीक। चाय पी ले। देख, किसी बावली लुगाई है, किसी बात करे है, या भी कोई बूझण की बात थी। अपने अलावा उनका है कौन? हाय खुशी। हाँ माँ। फोन करे कोनी बेटी? माँ, फोन करया था, माँ न्यू बोली चाल रही हूँ मैं तो। कर रही हूँ? कब चीज करे था? आधा एक घंटा हो गया। मार कर दी तो। माँ। आए गई। बुरे लागी सुने दिया तो। राम राम। राम राम। के सुणू थी, के बतलाओ थी तम? राम राम जी। फोन करे है, को देखा तो आवती के जन को तो चल रही है। चल रही। आधे घंटा हो गया बता। जाम भी तो हो जा हम। हाँ, जाम वाला भी थोड़ा हाँ, कसूती दुखी होगी। माँ, सफर में दुखी तो होए जा। हाय बेटी, तू तो जानबूझ के दुखी हो से। घरां गाड़ी खड़ी है, अर आच्छे बटेऊ नै ल्यावा रे, मिल ज्या रे, अर आराम तै हो दोनों जणी। माँ, या ना लाओ जीजा ने, जीजा का टोक नहीं ला दे आप। हैं, देख किसी बात करण लाग रही है, तेरी भी मजाक करण की आदत छूटे नहीं। ना, इसने के मिर्च वारनी थी मेरे। हाँ तो देख ले ना, इसकी बात सुन ले तू, देख किसी बात कह से। तू ले आती जीजा ने। ए, उसने टाइम ना था, उन जाणा था ड्यूटी पे। फिर मैंने उसते न्यू कही थी, मैं कहा, "झज्जर ती छोड़ जाइए", फिर मैं बस में चली जाऊंगी, तो आधे रास्ते छोड़ गया था। तन्ने बेरा है, खुशी उठे बैठी पाओगी, और कदे कदे फेटा वो भी ना फेटन दे तू तो। देख किसी बात का देख लिया। ए माँ, एक बात बता दे, बीच में 1.5 साल जीजा की शक्ल देखी थी, ब्याह के बाद में मन कही जीजा लिए ना काम हो रहा, जीजा ने बहुत बिजी रहा जीजा। फिर इसा फेटण ने जी करे तो एक आधी बार नहीं जा। बेटी, ठीक कोनी। वाह, बात है तेरे लिए। काम बहुत है मने। देख ले माँ, अरे आड़े बैठी आड़े भी काम कोनी। घर लाग गया। ए माँ, करे है ना उधर काम मने। करे है बेटी। कितनी ये बात मरवा ले, छोरी पे ऊपर कोनी आण देवे। अरे तू ही ना आण देती ऊपर तो बात। हाय, ये झगड़े करी जाओगी, तुम चाय पानी की बुझेगी। तू ठंडा ना लाई। देख लिया, मर पहनू का, तू ठंडा नहीं लाई। तो तने बेरा था, दुखी होगी, चाय बनाओगी तो ठंडा ना लाई। फ्रिज में धर आई मैं, ले रही हूँ, मने बेरा था, चटोरी आगे पाओगी मने। हाँ, जब भी सोचूं, कदी बिल्ली बाली बड़ गई रसोई में। आवाज आई थी मने काटण की। ते ऊपर की प्रसाद देगी बात। सार देगी, बना के कोनी खुआ जोगी या। देख ले, ए माँ। सासू ससुरे ठीक सै के? सासू ससुरे तो माँ, मेरे जेठ कानी उड़े दिल्ली जा रही हूँ वे। वो तो ठीक सै ना, राजी खुशी? हाँ, उनका छोटा बालक सै ना, हाँ। तो फिर वे न्यू बोले, "भाई, को दिन इन धोरै रवांगे, इसे हम, इसे उन वे, हम तो बराबर सां दोनों।" हाँ, सही बात है। तो वे घरां ना थे। फिर तो नणद और कानी राजी खुशी सारे सब मौज में, कई बढ़िया, कती बढ़िया ढाल, थारे जमाई ने न्यू कही है, हाँ। सुथरा ढाल रहिए, उड़े को दिन रह के माँ बापू की सेवा करिए। ओ। मैं कहा, ठीक सै। जीजा ने बेरा तू लड़ोकड़ी है। न्यू कहा माँ, देख ले, लड़ोकड़ी हुए माँ मैं। देख ले माँ, किसी बात का है। और मेरे गैल लड़े जाते ना, लड़न तो मेरे गैल। हाय, लड़न दे के तो तई है तेरे लड़की। ए माँ, मैं बोल देने को, तू तो बात नीचे ना पड़न दे। अच्छा, छोड़ो इन बातां ने, तम न्यू बताओ, मेरा बाबू कित जा रहा है? तेरे बाबू तो नहीं मिलिया, कोनी बैठे को था। ना। बाहर न जा रहा है बाबू। बाहर न जा रहा है, किसका जा रहा है? ये भी सही बता दे। मैं भूल गई थी, वो ताऊ रामफल का। अच्छा, कई दिन डटेगी तू? हाँ। अच्छा। तो इतने इतने में डट जाऊं, तेरे के दिक्कत? हाँ। ना, मेरा कोई दिक्कत कोनी, मैं तो न्यू और चाहूँ, मन्नै आई गेड़े तू आगे पावे। चलो। मिल लियो दोनों बाहण। और ये काम बतला लियो। हाँ। मैं बना दिया। ना माँ, मैं जाऊँ, मैं तो भूल गई थी। प्या दे एक आधी बार तो। अच्छा, एक आधी बार तो। जी करदा हो तो प्या दे बेबे। देख, एक कप मैं ही बना दूंगी, सांझ नै तू प्या दिए मन्नै, ठीक सै? जा, खड़ी हो। जाऊंगी। जा, जा, खड़ी जी, बन जाए कोई। का तरह सी देखण है। माँ, बेशक तो या ब्याह दी हो, पर रहेगी या बालक ए। रहो तो भी, देखो, उसी पड़ी है। उसी की उसी है, और या कोनी बावड़े। बेरा ना। कर सै। जड़त कर है ना, तो काम में ससुराल तो इसका। हाँ, ना कहती तेरे खातर। बोली, के करेगी? बोले, मैं आ रही हूँ। न्यू बोली? और? भाई रे, मेरे थी फोन करके न्यू बोली, आ जा, मैं फेट लूंगी तेरे ते। तो बस है यार। हाँ, असली है निकम्मी। चल ठीक है माँ, हंसती खेलती अपना सूत्र डाल, नहीं चाली जाएगा काम। और तू बता, ठीक जी लाग रहा है? स्कूल में जा। ए मेरी लाडो, कद आगी? ताई, राम राम। हे मेरी बेटी, कद आई तू? थोड़ी हाण पहले आई थी, न्यू मान लियो हो गए होंगे 3 एक घंटे। उस तेरे भतीजे ने बता दी थी मेरे तई, अक मेरी बुआ रेखा आ रही सै। हाँ, आया था ताई वो, our new बोल्या, "बुआ, चीज दे दे।" मैं कहा, "ले बेटा, सेब ले आ रही हूँ मैं ते।" देख बेटी, सेब शाब का तो मन्नै बेरा नहीं, ले नहीं रहा था, पर मैं तो न्यू जानना चाहूँ थी। देखा, छोरी झूठ बोले, छोरा न्यू बोले, न्यू कहता, "वो थोड़ी हाण पहले आई है मेरी बुआ।" उन बातां ने तो छोड़। हाँ बेटी, न्यू बता, ये आज आई और आंते एक साथ तू काम लाग गई। वा बेबे आए ना रही थी पहले? तने बेरा ने सै ताई, कितनी कामचोर सै वा, वा कर कर राजी सै? नहीं बेटी, लागी तो रहे, पर न्यू है, तू आंते लाग जा, वा माड़ी टाइम देखे जा है, तेरी माँ का हाथ बटवावे है बहुत बेटी, न्यू ना कहवे। के करा ताई, मेरी माँ का तो हम सां, हम ना करांगे तो और कुण करेगा? कोई बात ना बेटी, इसी माड़ी ना बोल्या करे, बेटी बेटा तो कम ना सै। और रही दूसरी बात, ये भाई के थारे तो दूर सै? हाँ, ले न्यू तो सै, ये रहे मेरे भाई भाभी, पर न्यू सै इतना हम चालां, मेरे माँ बाबू के चालां, इतना तो लाग रहे सां धक्का पहले। चलो बेटी, ठीक सै, बाकी दूर ना मानिए बेटी, बार है, त्योहार है, बखत पर कोडा में भी खड़े पायां याद करोगी ना, तेरे भाई तेरा धोरै पावेंगे। किसी बात कहण लाग रही है ताई, मेरा सगा भाई तो था ही कोन्या, मन्नै तो शुरू दिन तो उन्हें का पूंछी बांधी है, और उनता प्यारा तो मन्नै किम्मे भी कोन्या। रेखा बेटी, उस भाई ने भी तम प्यारी लागो हो, अपनी बाण तै पहले न्यू कहेगा, रेखा हर पे पूंछी बंधवाऊं हूँ। और रही बात बेटी, मैं ताई बेशक हूँ, पर माँ जितना प्यार ना जनती हो, तो बताओ तुम। तेरा यो एज ता ना जान देता ताई थारे ते दूर, इसी मीठी बोला कति कालजे के जीभ ला लेगी। है मेरी बावली बेटी, इसे तरिया का है, जानू मैं बनावटी बोलूं हूँ, दिल ते प्यार है बेटी थारे ते मने। ए ताई, मने बेरा सै, इब तू न्यू बता दे, चा पीवेगी अक ठंडा? ए बेटी, आजा भीतर। देखांगे हिसाब किताब, बाकी चाय ठीक सै, और डोड लुगाइयां ने के ठंडे। अच्छा। और के? जब तो मीठी मीठी बात ला, चल चाय पियाऊंगी तने बढ़िया सी मलाई मार के। सूख तो गए यार, कोई कोई सुरसी तो इब भी रहेगी मैं। नहीं बता, धोनिया भी के कर ले। मैंने कहा, धो ले, एक सुरसी को रहेगी। के करना है? सुरसी होई गई। सुरसी होगी के, धो के सुखाई थी। अच्छा। और देखियो तमी, इब भी सुरसी देख। फिर धो के सुखाण ते सुरसी का। चली जा। मैं तेरे तीनों को दवाई दे दिया, तोनु भी ना मैं खा राण लाई जा, मन तो हाँ, कोनी। कोनी खाई जा से ना। खाई तो कोनी जा, फिर ये सुरसी खा जी, दाने तो मेरा पे के खावांगे। तो क्यों दुखी हो रहा है हुई? दुखी क्यों हो रहा है? मैं तो न्यू बैठ गया, तेरे तो ले मैं करवा दूंगा कि थोड़ा बहुत। के करवाओगा इसमें की काकर चुगनी? अरे काकर तो कोनी चुगनी है, कदी बेल सी है ये, अपना चुग देंगे। ये बेल ब्याल तो मैं आपे झार लूंगी। पहली बात तो डॉक्टर नाट रहा, नुकड़ू ना बैठा कर। डॉक्टर तो नाट रहा, फिर? के करूं, एक आधी बार भूल पड़ गया है। भूल पड़ जाए ना तो अपना परहेज जो बताओ ना, वो करया करें से। किसे परहेज हो थे इब तो। अरे ये डाल की भड़क ना लिया, मैं आप कर लूंगी ये तो। अरे भड़क नौर मैं बता के सेरे बनाऊं कि मैं काम तो सै कोनी ना। तो काम ना सै तो वेला काम करवावा, कासण मंजवाओ भाई। कासण क्यों कासण? और? सच्चे कासण मंजवाण पे एक बात याद आई। हाँ, हाँ, ये नई बात ले आवा कि ते ठाके। नहीं कोनी ठाई लेंदा। बात तो अपने घर की है। के है तो न्यू बता। ले मैं बैठ जा। हाँ, बैठे तेरे में भी गुंडा। तो मेरा तो मोटापा में हो गया ना, पेट हट गया से। हाँ। हाँ। नुको था यार, रेखा आ रही है। हाँ। रेखा तो बतला लेन। की? पांच चार क्यारी हैं। अरे या छोरी आड़े रह ले। इन ये बटेऊ अर या छोरी बोए जांगे। अपन दो टाइम की टुकड़े सुथरे ठह जाएंगे। यह बात तो तुम ठीक कहो सो, मेरी मुंह की छीन ली तुम तो। और तो। इब न्यू ला लियो। हाँ। ये चल जाए ना, जद अपना 2-3 दिन रोटी कोनी पाऊं। 2-3 दिन के न्यू समझ ले, इसा काम हो जाए, अक तवा चढ़ाण ने जी कोनी करै, है ना? सच्ची कहो ये बालकां बिना के तो खा ले अर के कर ले, बालकां की माया सै। न्यू कहा करे हैं, पाखां सारे पक्षी उड़्या करे। उड़्या करे, ये पाख अपणे सै कोनी। ठीक हो। है ना? तलमलावां। हाँ, तो रेखा तै बतला लेना। बतला ल्यूंगी, बूझ ल्यूंगी। और के न्यू कह बेटी, देख, तेरे बाबू नै अर मन्नै सारा हो जाएगा। हाँ। अर ताम उरै अपणी खुद हाँ, न्यू सै छुटण ती आई जागी, जाई जागी, मैं भाई की जगह हो जाएगी। और दुनिया राखै सै घर जमाई। के आट लाग गया, जिसकै मायने छोरा नहीं है, तो उसकै छोरी रहेंगी। बस सही बात, और कौन राखै? है ना? और ना एक काम कर ले। हैं। कोए बालक गोद ले ल्यां। बावळा है के? क्यों? मांगेड़ी लासी है, के पचोळ हो सै, न्यू बता तू। तो फिर आबे तो आट में लासी ल्यावां, हाँ, न्यू शौक में तो ल्यावां है कोई ना। हैं? मांगेड़ा तो मांगेड़ा है, वो न्यू कहा करे हैं, दूसरे छोरे तै अपणी छोरी अच्छी है। वा बात भी ठीक है। मैं तो पहले इतना कहूँ था रेखा खातर, फिर दूसरी बात न्यू डर लागे है, अक बटेऊ माने ना माने। बेटी तो अपणी सै, जिक्र करके देख ल्यांगे। अरे बटेऊ की सार तो या जाणे, अगली आपां नै बतलावेगी। वाए तो कहूँ, बेटी तो अपणी सै। हाँ। भाई, वो आगले की भी तो सोच सै, आगले नाट ज्यां। बेटी बिराणी होगी, ब्याह दी आपां नै, बेरा सै नहीं। बिराणी तो होगी, फिर बात में हिस्सा हो गया, न्यू ला लियो भाई, एकली कोनी फैसला ले सके इस बात का। हाँ। बूझ के कह सके है। बूझ के ना। हाँ। फिर वो के जमा डूबेंगे, उन्हां के दिखदे कोनी अभी, जमा धोळ पड़े हैं दोनों। ना, वो तो डूबे तो क्यों के, फिर भी अपणी अपणी सबकी सोच हो, न्यारी न्यारी, एक ही सोच तो होनी चाहिए। ये बात तो सही है ना? अगली बात तो कई बार न्यू सूती सूती नै, कई बार तो हम चल जाओ हुक्का पीण नै बाहर नै। न्यू विचार में लाऊं, सावित्री, अब एक सेती तो दे मरणा है कोनी। हाँ। आगे पाछे तो मरांगे। कोई सा भी रह जियो, गिरे रे माटी होंगी। बिना औलाद, बिना के। या एक बात बताऊं ना। हाँ। ले, ओ रे रे माटी तो करम का खेल है। करम का तो है ना? रे भी। हाँ, फिर अपणा तो चौड़ा पड़ी दिखे है। चौड़े दिखे सै। और कौन सा एक जणा टुळ जियो? हाँ, बस। दूसरे नै सहारा कोनी। है ना? तो अरे, जिद्दे कौन था? एक टिंगर भगवान दे दिया ना, तो लड़ गुड़ के रोटी दे दिया ना, तो भी उनकी रोटी वा वास्ते ठीक लगदा। रोटी वो से ना भी धंधा, आपां नै पो के खाणी पड़ जा। हाँ। न्यू उसको सहारा हो गया। यहाँ इब जो दर्द सै दिल में, यो दर्द को रहे, उसको सहारा न्यू है, भई बालक खेलदा, हांडदा, गाल में, घर में दिखे। बेरा कोनी कौन से करम करके आए थे, कौन से का करम ठीक कोनी अपणा तो। करम तो खड़े हो, चाय बना ल्यां। और छोरी नै कह दे कौन सी चाय बना ले, मैं या गेहूं शाम आऊं सूं। अच्छा। और के? ले, यो भी करड़ा काम हो गया, उठ। के करा तो बैठे बस ये बात आगे नहीं हुई, डोगे भी लेंगे। हाँ, डोगा ही लेना पड़ेगा। गोड्यां भार धर धर उठांगे। और के? टाइम रह रहे हो तो। ए खुशी। के बनाएगा? खुशी। देखी जागी मालिक नै के लिख राखी सै अर के भोगांगे। न्यू कहूँ थी बेटी। तेरे बाबू कहता, रेखा तै बूझ ले, उरै रहण लाग ज्या तो। माँ किसी बावली बात करण लाग रही है? मैं ब्याह दी थी दी, आड़ै क्यूकर रह सकूं हूँ? बेटी, बावली तुम्हारी यूं ही लागे सै बात ही। पड़ोसियां सेती बतलावां ना, जिब म्हारी बात बावली लागे सै। क्यों म्हारा आगे पाछे कोई नहीं किमी, गोदी आंगली। माँ तू ये इमोशनली ब्लैकमेल मत ना करा कर मन्नै। ये ब्लैकली तो आऊं कोनी, मन्नै समझ गई ना। अर म्हारा में भीतर ही सै ना, उसका नहीं देख तू। म्हारा बुढ़ापा क्यूकर सुधरेगा, न्यू बता तू। अर कौन सा म्हारा तड़के बुढ़ापा में लाठी पकड़नी ऐसा है कोई? अर तू आड़ै रह जाएगी तो अच्छे तो न्यू कहा करे हैं, म्हारा भी जी लाग्या रहे, तेरे सहारा भी सो तो त्योहार बार मनावां। अर याणे स्याणे तेरे लिए खिला ल्यां, दोहता म्हारे पोते पोती, हम के फर्क सै बेटी? माँ, देख, एक बात बताऊं? हाँ। मेरे ऊपर तो सै जिम्मेवारी सांसरे की भी, अर तू खुशी तै बात करके देख ले। मैं तो रहूं कोनी। मेरी सुन, तू ही नाटगी तो बटेऊ नै के ओळमा देवां। मैं तो तन्नै न्यू समझाऊं थी, माँ के बेरा तू समझदार सै, बड्डी सै, अर बटेऊ नै कह के न्यू रहण लाग जा ना बेटी, तू न्यू बता दिए ना। अर यो घर, जमीन, आए म्हारे तो थोड़े दिन रह रहे हैं, गार घणी गई, थोड़ी रह रही बेटी। माँ। हण का कौन रुखाळा है पाछे तड़के? तमनै मौज में ब्याह राखी सूं मैं, अर सब क्याहें की मौज सै उनके, अर तमनै बेरा थारा जमाई किसा है, वो मन्नै रहण देगा आड़ै? कती भी कोनी रहण दे माँ। तू इसी बावली बात कहण लाग रही। अर देख, खुशी छोटी सै, अर वा थोड़े से सै भी बोदे से भी होत में घणा ठाडा कोनी है उसका। मौज तो बेटी लिखी मिले है, मौज तो निकार, मौज में तो मन्नै ब्याही थी तेरे नाना नै। हैं, सब क्याहें का ठाठ था, फिर लेकिन एक भाई दे दिया था हमने, तो आज माँ क्यां नै मुंह कान देखणा पड़ा थारे कानी। कोई बात ना माँ, इब जो है वो तो सही, इब न्यू तो है कोन्या भाई कि मैं ऊपर तो पड़े ना, माने है। ना भाई, कोई मोल मिलन। टेंशन ना लेवे तू इस बात की। टेंशन तो कोई ले ही थोड़ी जा सै, या तो टेंशन तो दिखे है, वे शरीरां में उपजेंगे तो फिर तन्ने मोड़े नहीं माई तो। खुशी तो कही थी। खुशी ने क्यों को थी, बड्डी तो तू सै, तन्ने कहूँ, अर तू ही समझदार सै। रही दूसरी बात, खुशी इतनी आड़े कोनी छरंगदी जाऊंगी यार। कित्ते चलो और किसे ती सींग फंसाई खड़ी रहेगी, तड़के वा बुराई बंधेगी, न्यू कहेंगी, माँ की छोरी, अरे यार, आड़े का कता हुआ तो गुड़ा सै, छोरी के बसा लिया, थाना बसा लिया, के के कहेंगे लोग। माँ। अर तू भी पढ़ी लिखी समझदार सै, बात तो सुन ले तू मेरी, अपनी अपनी बैंडी जाएगी, मेरी तो सुने कोन्या। तेरी सुनूं बेटी। माणस के ऊपर जिम्मेवारी पड़े है ना, जब अपने आप स्याणा हो जा है, अर तन्ने बात ना करी ना खुशी तै, तो कोई दिक्कत आली बात कोनी। मैं करूंगी खुशी तै बात, अर खुशी संभाल लेगी सबकी मैं आड़े। देख ले बेटी, थारी भी रुखा, मतलब सेवा पाणी कर लेगी अर इस घर ने भी संभाल लेगी अर उसके भी सहारा लाग जाएगा, समझे है ना बात? मैं तो बनी थी, अब मैं तो इब ताईं फुटी कोनी। अर आज तन्ने कही सै तो तन्ने मोड़ दिया बात, देख ले, ले मेरे बाप तो कौन सी नाराज मत ना हो। नाराज कोनी। हाँ, मैं माँ जो भी किमे कहूँ ना, सोच समझ के कहूँ कि मेरा घर उजड़ता तन्ने अच्छा लागेगा? ना बेटी, हैं? ये मैं अपना सब किमे छोड़ के आड़े क्यूकर रह जाऊँ? ठीक सै बेटा। जो भी किमे कहूँ सोच समझ के तो कहती होंगी, और बाकी मैं बात करके देखूंगी, ऐसी बात ना है, खुशी मान जाएगी इस बात खातर। मान जाएगी तो उसने पूछ लिए, मैं तो कही कोनी उसने, उसने कहूँ अर बेरा कोनी वा के बोल, जै तै समझा तो दी, सुथरी ढाल टिकाई ते तो बोलगी तू। कित सै वा? वो भीतर है, वो प्रेस करण लाग रही थी, कुर्ता है। उसने तो सूट साट चाहिए, रगड़ा पगड़ी कर करा के ने तै ला ला धरी जागी। कोई बात ना माँ, न्यू क्या करे, बालक सै, ये सब चीजां के चाह तो है। उसने ऐसे मेल ला के रगड़ लाई जैसा तो। माँ मेरे ना ताते करया करिए, मन्ने को बांट कर। ले फिर मैं करूँ उस तै बात। कर ले बेटा, ये तेरे बाबू भी चुरा ठुरा रही जा सै, न्यू सोचूं मन में, तेरे बाबू मर गया तो घर खाण ना होगा कि नहीं, करूंगी, मैं मर गई तो तेरे बाबू एकला क्यूकर रहेगा? ये न्यू ला ले बोल बतला के ना अपना टाइम पास तो कर रहे हैं। हाँ। कोई बात ना, हो जाएगा सब किमे ठीक, तू चिंता मत ना कर, खामखा तन्ने तो मेरे और टेंशन दे दी। सारा सब टेंशन तो बेटी जीवां सां, थारे भी सारी चीज याद आऊंगी पाछे। बस ना माई, तू सारी हाण यार अकठाई जागी रही है, कही जागी इसी सी बात। ठीक सै बेटी। ले मैं देखूं वा के करे। कोई कोनी हुंदा बिगड़ी भी को बेटी और भी को जमाई। प्रेस तो होगी हो। खुशी। हाँ? के करण लाग रही है? किमे ना बेबे, प्रेस करूँ थी माँ के लत्ते की, तीन लत्ते और रह गए। निमटा दी? ना, तीन रह गए ना, बाद में करूँगी। अच्छा, लाइट गई है? और? अच्छा, मैं तेरे ते एक बात करण आई थी। बोल। वो माँ न्यू कहवै थी, माँ के कहवै थी, मैं ये कहूँ हूँ, तू आड़े नहीं रह जा। हाँ, आड़े ना रह जा, के कहण लाग रही, बात समझा पहला मन्ने। मैं न्यू कहूँ हूँ, मेरे जीजा ने भी कह देवे, अर तू भी आड़े रह के तम माँ बाबू की सेवा कर ल्यो, तो इनका भी सहारा लाग जाए अर कुआड़ खुले रह जावे। हाँ, रह जाऊंगी, क्या दिक्कत है? रह जाएगी ना? हाँ, मैं रह जाऊंगी। और तन्ने बेरा है ना, मेरा ब्योंत भी उठै माड़ा ही है। हाँ, मैंने या बात माँ ते समझाई थी, माँ मेरे ते कहवै थी, फिर मैं कहा, माँ मैं नहीं, खुशी रह लेगी आड़े। और मैं भी रह जाऊंगी, और उनते एक बार मैं पूछ भी लूंगी। हाँ। और तू तेरी टेंशन ना करी, ते जो भात छुचक और जो क्या करो, सीधे साधे। हाँ, ये सारे मैं ही पहुंचाऊंगी। देख खुशी, इन सब चीजां की तो मन्ने घणी सी जरूरत है कोन्या। बाकी थारा जीजा बहुत समझदार है, इन सब चीजां ना मानता वो। बस ना मन्ने तो इतना ही है। तन्ने बेरा है, काल ने किमे हो जा तो लुगाई कहवे तो है उन बातां के बारे में। बस मन्ने तो इतना ही है, अक तू माँ बाबू ने संभाल ले, मेरी इनकी चिंता खत्म हो जाएगी ना, और मन्ने क्यां की जरूरत तो बेबे, तू जमा भी टेंशन ना ले ना, मैं रहूंगी, माँ बाबू की दिन रात सेवा करूंगी, ये भी ठीक रहेंगे और या टेंशन भी खत्म हो जाएगी कि माँ बाबू के करण लाग रहे हैं, किसे होंगे। ना तन्ने बेरा, दूर बैठे आपां दोनों टेंशन ही नहीं इसका। टेंशन के, मेरे तो न्यू हो ही रहा है, चली तो जाऊँ सासरे, जब मेरा भाई होंदा तो या चिंता के हो है हम? हैं, सब दोनों जणी अपना अपना घर बसावां ए, सुथरा ढाल रहां ए, फिर की टेंशन ना रहे। ये तो उरे जेठ कह रहा है कि माँ ठीक है के, आधी हाण तो बीमार हो जा, बताऊं भी कोना दोनों। ना खाती, रोटी भी ना खाती, री भी रोण लागी मेरे आगे। अब तो मेरी बात ना मानती, ये मैं क्यूकर मानूं? मेरे ऊपर थोड़ी जिम्मेवारी सै के? मैं समझूं बेबे इन बातां ने, पर तू जमा भी टेंशन ना ले, मैं तेरे जीजा ते बात करके उरे रहण लाग जाएगी, ठीक है? तन्ने तो मेरी आधी तो फालतू टेंशन खत्म कर दी खुशी। मेरे तो न्यू ए हो रही थी, कदे मैं खुशी तै बात करूँ और खुशी भी न्यू कह दे, ना जीजी, मैं ना रहूँ। तन्ने जमा भी टेंशन लेण की जरूरत कोनी, मैं रही हूँ उरे, उरे की टेंशन तू छोड़ दे बिल्कुल, निश्चिंत होके अपने घर ने संभाल। ना खुशी, इब मन्ने कती चिंता कोनी, अर ऊँ भी मेरी बेबे ने हाथ भर ली अक मैं आप संभाल लूंगी, फिर मन्ने किस बात की चिंता सै? बस तू बेफिक्र रह। अर एक बात और कहनी थी मन्ने, जो तेरे हिस्से की जमीन है ना, वा तू मेरे नाम करा दे। तन्ने बेरा है, काल ने तेरे सासरिया के लोभ आ जा, लालच आ जा कि ना हम तो ना देवां जमीन, ना नाम करण देवां, तो सौ दिक्कत हो जाए, फिर मैं के करूँगी? अच्छा, जमीन, जमीन ठीक सै। करा देगी ना नाम? अर तन्ने बेरा, बाबू माने कोनी इस बात ने, तू मना लिए, मैं कहूंगी तो भुंडी बाजूंगी बेबे। ना, ना, मैं कह दूंगी बाबू ने। अर ऊँ भी जमीन तेरा नाम हो, मेरा नाम हो, एक ए बात है। अर मन्ने जमीन का करणा भी के करा, जब तू न्यू कहण लाग रही, तेरा सब क्यां में मैं आगे पाऊंगी। तो आगे खड़ी पाऊंगी, भाई आले जो फर्ज है ना, वे मैं निभा दूंगी बेबे। बस तै, मन्ने क्यां में जमीन चाहिए, अर मन्ने तो जमीन तै फालतू तेरे तै प्यार है। तू सही रही, माँ बाबू सही रहे, या ए मेरी प्रॉपर्टी है और मन्ने चाहिए भी के। और या बात तो मैं तन्ने समझाऊं, और तू बाबू तै बात कर लिए, ठीक है? ना, ठीक सै खुशी, तू संगवा ले इन कपड़ां ने, मैं कर लूंगी बाबू तै बात, कह दूंगी। किमे दिक्कत तो नहीं है ना तन्ने कि ना। कदे इसका जमीन नाम हो जाए? ना, ना, किसी बात कहण लाग रही है बावली बेबे? जमीन, जमीन के है? जमीन कुछ कोनी, मैं कोनी मानती प्रॉपर्टी ने किमे भी। रिश्त्यां की अहमियत होया करे, जमीन जायदाद की कोनी होती। अर मैं कर लूंगी अपने आप बात। अर मेरी भाण कती चिंता मत ना करे, तन्ने मेरी इतनी समस्या हल कर दी, तो ये जमीन की बात सै, करवा दूंगी मैं नाम। ठीक है, तू भी उरे तै बेफिक्र होके। ठीक है बेबे, चल मैं देखूं बाबू किंघान है। ठीक है। फिर मेरा भी जाने का टाइम आ रहा है, थारा जीजा का भी फोन आ लिया था। क्या कहते? फिर यो काम करवा करू के चली जाऊंगी। मैं कहूँ थी, वो संभालनिया कोन्या ना कोई, वे तेरे जो मौसा मौसी हैं, वे मेरे जेठ धोरे रहवैं। हाँ, या बात तन्ने बताई थी, मेरे ध्यान तै उतर गई। हाँ। कोई बात नहीं। तो संगवा ले, ठीक है? ठीक है। ठीक है बेबे। यो काम तो सही हो गया। पवन है? भाभी। आड़े राम राम। क्यूकर खड़ा? राम राम। आड़े के खड़्या हूँ, मैं न्यू कहूँ, अक देख दे, देख, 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 कितना बदल गया है। आड़े उजाड़ होया करदी। फेर महंगाई कितनी होगी, लोग बाग न्यू सोचैं, यू भी कर ले, यू भी कर ले, कितना शोरूम, गाम देखते ना शहर देखते। वा बात तो ठीक सै भाभी, गाम कोनी देखते, शहर भी कोनी देखते। फिर ये माणस जो है ना, भाजा दौड़ लाई रही, एक दिन सब ने बेरा अक आड़े सब ने छोड़ के चले जावांगे, फिर क्यों हाँ करें? हाँ, की तो या बात सै पवन, यो पापी मन है ना, यो जाए रहा है, मानता तो कोन्या। भाभी, मन पापी तो मान जा, किसे स्याणा माणस ने कह राखी है, छल कपट बुराई त्याग करया कर काम भलाई के, तेरा हो जाएगा कल्याण, भजन करया कर रघुराई के। पवन, तू बात तो स्याणी कह है, और इस बात पे लोग अमल कर लें तो ना तो दुख आवे, और सुखां ने आदमी सारया ने न्यूं भाज ले हैं, सुख, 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 सुख के पाछे इतना नहीं भाजना चाहिए आदमी। भाभी, आदमी है ना जो, उसने अपनी खातर नरक खुद ही पैदा कर राख्या है। न्यू कह है अक मैं तीन मंजिली कोठी गाड़ के खुश रहूं, खुशी कोनी उड़ै। हकीकत बात सै, आपने सुण्या भी होगा और देख्या भी होगा, कई वो बढ़िया बिस्तरा लाग जा घर में, बढ़िया खाणा धरया हो आगे, और आदमी की आसंग होए ना, खा लेगा, कोनी भावै, और ना उस बिस्तर पर नींद आवै। इस तै अच्छा तो न्यू कहा करें, झोपड़ी में हो नै, सारा दिन काम करके थक के नै, और खाट पर पड़ते ही नींद आवै, और मन के 500-700 रोटां नै तो 1 मिनट में पैर जाओ। सही कह देवर, शांति का फल मीठा हो है। तो या तो बात समझाणा चाहूँ हूँ, को मानता गया तो कोई नहीं। और दूसरी बात, जब तई माणस है ना, वो कहा करे ना, अक सब क्यां ना अच्छा लागे, सब किमे खुद ना अच्छा लागे, इस काया में खून रहे इतना। इस काया का खून जिस दिन सूख गया, सब नै माणस भूंडा लागण लाग जाएगा। अक इसमें किमे नहीं, संगवा ले इसकी माटी भगवान। और फिर उनते जीमते जी तो मेरा मेरा, और जिस टाइम प्राण पूरे हो जा, ले जाओ, ले जाओ, वार ना करो। देख, दिन छिपण लाग रहा है, और दिनां के उसका दिन ना छिप्या करता। दिन छिपण की बात या है, आज यो जो जमाना रह गया ना, यो सिर्फ मतलब ही रह गया। मतलब खातर दुनिया में बोल्या कारोबार भी हो सै, अर बेशक तो हम पक्षी हां, समझदार भी हो सै। कहण का मतलब यो है, अक मतलब खातर दुनिया में सब किमे हो है। मतलब लिकड़ गया, ना तो तू मन्नै जाणै, ना मैं तन्नै जाणै। देवर, मतलब आली बात तो ठीक सै, अर ज्ञानी भी घणा ए हो गया तू तो कती ए। मैं न्यू बूझूं थी, बेबे आड़ै ए है के जा ली? भाभी, बेबे होर तो उरै ए सैं, अर बेबे होर नै न्यू भेजूं भी कोनी, थोड़ा काम सा उन तै मन्नै। अर सच्चे भाभी, तेरे तै एक राय भी लेणी थी, तू फिर भी बड़ी है। बता दे देवर, के राय लेणी थी तन्नै? राय की बात या भाभी, अक तन्नै अच्छा भला बेरा है, मेरे को छोरा छारा तो सै कोनी, ये दो छोरी हैं। देवर, तन्नै इसी माड़ी बात क्यों कही? तन्नै दो छोरी छोरी बताई, यो तेरे भाई आला तेरा कोन्या? भाभी, या बात भी तेरी आच्छी है, न्याऊ कोनी ना। अक भाई के हैं वो मेरे हैं, फिर मैं न्यू कहूं था तेरे तै। इब मान ले किसे बराबरी का बालक गोद ल्यूं, है ना, तो तड़कै हो सकै है वो कहा करैं, बात बंडे नी बाहर कोन लाग्या करै। जिसकै छोरा नहीं हो ना, अर जिसकै छोरी हो, तो उसका छोरियां तै ए काम चालैगा। इब छोरे उधारे तो किमे ल्याए कोन जा, इसी चीज तो या सै कोनी। देवर, बात घणी छोटी कह दी तन्नै, अर या बात तो दिल में चुभ गई मेरे, बुरा मानण की कही है तन्नै। रे मेरी भोली भाभी, दिल में चुभण आली बात कोनी कही मन्नै तेरे तै, मन्नै तेरे तै राय मांगी है। मैं न्यू कहूं था, एक छोरी नै जब मैं घरां राख ल्यूं, तो किमे डर की बात तो नहीं? देख पवन, गाम राम नै देख कै नै बात ठीक तो सै कोन्या, लोग न्यू कह देंगे, छोरी नै इतनी प्यारी लागी, के भाई के छोरे पै भरोसा कोन्या था। पर बाकी ऊपरा तली तो के हूं मैं तेरे, ना, ना। तेरी समझ में आवै तो भाई मैं तो समझ की बात या है, मैं तेरे तै समझाण लाग रह्या हूँ। अक छोरी अपणी सै, को बिराणी कोनी। उरै रहवैगी, तड़कै हम बूढ़े भी होवांगे, म्हारे टूटैं भी गे, दो रोटियां सहारा हो जाएगा। अर जब म्हारे में तै कौण सा ही कभी किमे हो गया ना, तो न्यू समझ ले एक जणा डला सा रह जाएगा। ना तो किमे बनाण के, ना किमे खाण के। बालकां तो का अगर माणसां दिल्ली बड्डी हो है, वो दिल्ली का के बड़ा? मेरी बात नै समझण की कोशिश करिए, अर बुरा ना मानै, मैं तेरे तै सलाह लेऊं। देवर। बड्डी स्याणी है, सुथरी सलाह देगी। देवर, सलाह तो देखे, न्यू कहा करै, कर ले मन की अर सुण ले सबकी। मेरी तो सलाह तो देख, मन्नै न्यू लागै है, जाणू म्हारे पै तन्नै भरोसा कोन्या, अर छोरी नै जा तो तू न्यू है, अर भर न्यू है मन में, तो हम नाटां क्यूंके? राख घर, छोरी, सब किमे तेरा है। ना भाभी, घर भी अर छोरी भी सै तो मेरी, फिर भी न्यू है, खुद का दिमाग में नहीं आंदी हो ना को बात, तो किसे बड्डा छोटा तै बूझ लिया करें, को हळवा ना होंदा माणस। चल देवर, कोई बात ना, न्यू ठीक लागै है ना तन्नै, न्यू कर ले। हम तो राजी में, तेरी राजी में म्हारी राजी है। नाराज तो नहीं सो ना, कदे तड़कै न्यू कह देख पवन नै चौड़ा हो के ना छोरी घरां राख ली, देख लियो, मन्नै भाईचारा भी चाहिए है। ना, जब तन्नै ठीक लागै है, तो हम नाराज क्यों होंगे? चलो ठीक है, फिर किमे चाह पाणी कोनी पियो, तू जान न्यू ना पाटे, कह के बात? बस चालूं हूं, तो वा काम आ गया याद मेरे। के काम हो गया ऐसा? चाय घूंट में के बरस को लागै नै? पी कै आई थी देवर। तेरे सारा एक घूंट में पी ली। कोई बात ना, बेबे बना देंगी, मैं तो घर आए पीऊंगी जाके एक बार। के काम याद आ गया। बेरा नी, इब ती तो ठीक ठाक बात करी थी, इसा तोला के हो गया फिर? चलो ले, को काम होंगे, सौ काम हो रहे घर के। बाबू। रेखा। किसा लोट रहा है? आए, बस वहाँ हवा चल थी, लोट गया। खड़ा हो। ले, खड़ा हो, के हो लो? हाँ, बता के कहती? साइन चाहिए थे थारे। साइन? अरे बेटी, नाम तो लिखणा सीख रख्या और तो किमे बनांदा। ले, इन पर साइन कर दे बाबू। कड़ै करणा है? आड़ै कर दे। आड़ै? ले भाई। आड़ै और। बस। ले। ये क्या है के कागज सैं, न्यू तो बता दे। बताऊंगी जब, साइन तो कर दे। साइन तो कर ले रहे हैं, फिर बेरा तो पड़ता है। बस बाबू, ये जो जमीन जायदाद जो तेरी प्रॉपर्टी थी, हाँ। उस पे साइन करवाए। उस पर साइन करवाए हैं? प्रॉपर्टी तो मेरी थी ए, फिर साइन ही क्यां के हैं, बता दे, के कर दिया तन्ने? बाबू, ये जमीन के कागज बनवा राखे थे मन्ने, और सारी जमीन खुशी के नाम करवा दी। सारी जमीन खुशी के नाम करवा दी? ए खुशी एकली मान ले कुकर बन गई, तू भी तो सै। बाबू, मन्ने किम्मे कोनी चाहिए, तमने बेरा है, तम तो आड़े रहो, अर मैं सासरे में चली जाऊं न, पाछे तो मन्ने थारा ही दुख रहे है। मेरा न्यू चिंता हुई रहे है, बेरा ना माँ बाबू क्यूकर रहते होंगे, तमने भी तो सहारे की जरूरत सै। ए, सहारे की जरूरत तो सै, फिर बावली बेटी न्यू थोड़ा है, अगर सारी जमीन छोरी के नाम करवा दे। मैं बताऊं, तड़के टेम बदलदा बार कोन लाग्या, अरे के कुण चाहिए, हम तो आज सां, तड़के कोनी। तो बाबू, सब किमे जमीन जायदाद माँ बाप थोड़ी ना होवे हैं। खुशी इब न्यू कहवे है, अक जीजी मैं संभाल लूंगी माँ बाबू ने, अर तेरे सीधे कोतली बात छुचक सब किमे मैं करूंगी। तो बतला भी ली? और बाबू, मैं सारियां ते, मेरी माँ ते बात कर ली और खुशी ते बात कर ली। मैं दोनों ते बतला के न फाइनल डिसीजन मैंने यो ही लिया है। अरे थारे जमाई ते भी बात करी थी, थारा जमाई भी न्यू ए कह था, अक हमने नहीं चाहिए किम्मे। क्यों, तमने मौज में ब्याह राखी हूँ मैं, मेरे में के, म्हारे के कमी सै क्यां की? भाई, कमी तो कोनी, फिर मैं तो न्यू कहूँ था कि यो फैसला गलत लिया। मैं तो न्यू कहा था, छोरी ऊं रह जाएगी आड़े, और जमीन तो दोनों भाणां की रह जाए। ना बाबू, मन्ने ना चाहिए। अर तन्ने बेरा है, खुशी संभाल लेगी तमने, अर मेरी चिंता हो जाएगी खत्म। और मन्ने के चाहिए बाबू? भाई, बेरा कोनी तम के करो हो, थारी राजी मैं राजी इब तो। हाँ। फिर न्यू बेटा, मैं तो इस फैसला तै राजी तो था कोनी, पहले बता दे तो मैं साइन भी ना करूँ। अरे तो हाथ कट गए मेरे। हाँ, साइन ना करे, बता दे किसी बात का। तमने के कही, थारी दोनों की जमीन थी, तो मन्ने अपनी जमीन अपनी मर्जी तै अपनी भाण तै ही दे दी, तो के गलत कर दिया बाबू? भाण तै तन्ने तो दे दी, तड़के भाण तन्ने आड़े बड़न भी ना दे, फिर के करी तू? कोई बात ना, ना बड़न देगी तो तम तो सो, तम जियोगे इतना तो आऊंगी। म्हारा के बेरा है, सारी उम्र बैठे रहांगे के, अमरफल खा के आ रहे हैं। अरे बाबू, देख किसी बात कहण लाग रहा सै। और इसा जरा ठहरा शरीर रह, के बेरा कोड भर में होकती पी जावां। हाँ तो ठीक सै, और मैं जाऊंगी आज। आज जा है? हाँ, आज उनका फोन आ लिया, वे भी दुखी हो रहे हैं बाबू। हफ्ता 10 दिन हो गया मन्ने आई ने, कितने दिन हो गए। तो मेरी माँ ने मेरे सूट भी ल्या राखे हैं। असल में तो नाट्या था, छो माह होगा, अक सूट तू ल्याइए क्यों, पर 2-3 माह पे ले आई तो ये लेकर जाने पड़ेंगे ना, माँ छो मानेगी। ना, वो तो ठीक सै, भी हाथ का उतर तो देंगे छोरी ने, सूखी पाकी क्यूकर घाल दिया। हाँ। इसा के हमें जमा मांगा खावां हम। हाँ। हम ठीक सै, तेरी माँ ने सूट साट ले रखे, वो ले जाइए। हाँ। और एक आधा सिमवा के पहर के जाए तो सुथरी लागे। साड़ी बांध के जाऊंगी। चलो, साड़ी बांध दिए बेटा, और किमे जरूरत हो तो बता दिए। ना बाबू, क्यां की जरूरत कोनी, तम हंसते खेलते रहो बस। तेरी माँ ने घी भी कर रखा हो, घी ले जी थोड़ा। हाँ, घी तो देख लूंगी मैं, खैर, हाँ, घी तो ले जाऊंगी मैं। चल ठीक सै बाबू, चिंता मत ना करिए तू, अच्छा? ठीक सै बेटा। चा चू की कहूँ के मेरी माँ तई? चाय कह दी, चाय घूंट बना लेगी, चाय तो पी लेंगे। चल ठीक सै, तो ले कहूँ सूं। अच्छा काम करे छोरी ने तो, मैं तो न्यू रेखा ने राख के राजी था, इसने खुशी राख लिया। सारी प्रॉपर्टी मेरे नाम हो गई है। इब तू रे शांति तै रुक, जब्बे तू बुलाया है मन्ने, इब तन्ने कोनी कमाण की जरूरत। अच्छा। और? इतना दिमाग सै घर में? दिमाग तो बहुत है। तन्ने बेरा है, एक बात और बताऊं? रेखा के हिस्से की जमीन भी मेरे नाम है। उसकी जमीन भी तन्ने तेरे नाम करवा ली? हाँ, मैंने मेरे नाम करवा ली। मान गए भाई, ये तो मानना पड़ेगा, वाकई में दिमाग सै घर में। तेरे धोरे रह रह हो गया ना मेरा दिमाग। सही करया यो काम तो तूने। और? ये कड़ै धक्के खांदे हांडां। ओ, तू भी नौकरी ढूंढे था, ढूंढे की तो लाग रहा था, मैं नौकरी ढूंढू थी। मैं बताऊं, ये नौकरी ना करिया मैं नहीं, प्राइवेट आला में किमे कोनी बचदा, दिहाड़े दिहाड़े हो सै। तो दिहाड़ा तो मुश्किल है, दिहाड़ी आला महीना 15,000 तो कमाओ सै, थम 10-12 में हो, कमा के रह लो। उसमें तो घर का खर्चा भी कोनी लिकड़ै। खर्चा लिकड़े कोनी, जब थम्बे पे छो में आए रह करते ना, तेरे पे तो घर का खर्चा भी ना चला, मैं इतने कमा के लाऊं। इब चल गए, इब कमाण की जरूरत ना, ना भी। ये भी यो काम तो तन्ने ऐसा कर दिया, बस नू जी करे है भाई, आराम तै रवां, खावां पीवां और सोवां। हाँ, बस यो ही काम सै, और काम सै भी कोनी। रोटी मैं बना के दे दूंगी, एक आधी बार तू पो दिए। देखिए, कदे पाछा कोई सा ऑब्जेक्शन ठावे इस बात पे। कोई ऑब्जेक्शन ना ठावे, ठीक? मन्ने सारी सेटलमेंट कर राखी है, और ऑब्जेक्शन क्यां तै ठावेगा? प्रॉपर्टी अपने नाम है, उनका कोनी, फिर आपां किसे तै घाट थोड़ी ना हां। जब तन्ने इतना ही पक्का काम कर दिया ना, फिर तो अपने हाथ मजबूत सै। तड़के ने कोई बोले भी का ना, तो कानून अपने कानी आओगा। और के, देख, इब तो सारा काम मन्ने संभाल लिया, इब तू संभाल ले, इब मेरे बस की कोन्या, तन्ने बेरा मेरा इतना दिमाग कोन्या चाले। तू बस घर का जो काम सै, उस पर ध्यान दे, आगे मैं अपना आप देख लूंगा किसके गेल्यां के करना है। तू भड़क ना लिए बेफालतू की। जब तो तू बुलाया है, भड़क कोनी उठती मेरे पे, तन्ने बेरा दिमाग पाटन न हो जाए, सिर में दर्द हो जाए 24 घंटा में तो। तू तो ऊं ए बावली हो रही है, क्यां खातर भड़क लेणी है? इब तो राजा आली जिंदगी जियो, ठाट तै। और इब न्यू बता दे, चा बना के लाऊं के पेप्सी लाऊं? इब्बे तो रहण दे तू किमे भी, बाद में देखांगे। और घर के कित सैं? बाहर नहीं बैठे यार। बाहर के करे? वो ताई आ रही थी, उसके कने बैठे, बात बूत करते होंगे अपन के, इतना क्यों उसमें घुसण लाग रहे तू उनकी बातां में? एक तो नी, इन पड़ोसियां का आणा जाणा कम करवा, फूंक मार देणी, बेरा कोन पाटे। तो ताई ताई आवै अपणा, और कौन आवै? अरे ये ताई तो बिघन की जड़ हो है, तने यो ही तो बेरा कोनी, बावली रहेगी नी। ठीक सै, ताई का तो आणा जाणा अपना आप कम करवा देंगे। यो काम तू कर दे। और तन्ने बेरा है, ताई कै चुरड़की लागी इस बात की तो। क्यों? प्रॉपर्टी मेरे नाम होगी। बाबू कने तो भुंडा मुंह बना के चली गई, बाबू बता। फिर तो सही में बावली सै, मैं के झूठ कहूं था, और फिर भी तू ताई ने भीतर बड़न दे है। तो ये धक्के मार के काढ दूं के? ये बात बात में सुनाऊंगी अच्छी, फिर अपना आप ने शर्मातली कट जाएगी, शर्म होगी थोड़ी बहुत। किसे दिन एकली फंस जा ना, उदन ले लिए खेंच के, या तो पैर ए कोन टेकेगी दोबारा। मैं दबूं हूँ के किसे तै? या तो मेरा जचा है। मैं तेरे तै ना दबूं। हाँ, मेरे तै सुना दे है। ए, रहन दे। ठीक सै तो, जा संभाल ले, कदे ओड़ा वे लाई लुतरी लगाए की, और करे कराए पे पाणी फेर दे। कित्ते पाणी ना फिरे, जाऊं मैं भी। ठीक सै। हाँ, हाँ, हाँ। ला भाई प्रदीप, इब लेणे हैं जिंदगी के जीसे। जो सोचो था, वो ही हो गया। ओहो हो। देखियो के छल करया है ल्याके ना खामखा का। ना बेरा लाग लिया। अरे दारू न्यारी पीवे, गाम में किते बैठण जोगे कोन छोड़े। या बात तो छोरी न्यू कह सके थी, बाबू दारू पीवे सै बटेऊ, अर ले की कोनी रापी के कही थी बटेऊ की। मन्ने तो छोरी ती भी न्यू कोनी कहा, तू आड़े रह जा, मैं रेखा खातर कही थी मन्ने तो। रेखा खातर मैं भी थी, रेखा ने करया सै यो कपड़ा। हाँ, या बात रेखा ने करी। और दूसरी बात है, चलो छोरी तो आड़े रहो, रहो, 100 बर रहो। हैं, यो आके खामखा खसमाना हो गया आड़े। मैं तो तब कही नहीं, जब मैं रेखा ने या बात कही थी, मैं बेटी तेरे बाबू ने नहीं कह सक, तू रह जा, कोई बटेऊ गेड़ा मार जाएगा। बोली, माँ, बटेऊ तो भाई उड़े रह कोनी, कोनी। वो बटेऊ समझदार सै। यो बेहुदा क्या है, गाड़ी ना बेहुदा गाम में कोई लड़ दो के मन छोटे। कौन है बेटा? महाराज जिक्र सै बेटा। वहाँ मैं आपस में बतलावां, थारा जिक्र है, उन करते हमें। बाबू, मैंने सुन ली, तुम कहने लग रहे थे। के सुन ली? करवाने खातर बुलाया था कि मैं उरे? बेइज्जती मैं होण ना दूं, और मन्ने इसा ढंग लागे, इन्हें दो रोटी अपनी खाणी कोनी शांति तै। बेइज्जती होण में भी कसर रह रही है। ये तेरे मुंह पे न्यू कहण लाग रहे हैं, बेहुदा है, घर तै फालतू है, उरा आके बैठ गया। तुम के बोल रहे हो? सोच समझ के बात कर रहे हो। या के सोचूगी? हमने सोचने का बेरा है। ये नहीं कोनी बेरा ने किस तो बात सुना तू। बाबू, इतने भी फालतू मत बोलो थम, ठीक सै? ना, ना, कोई बात कोनी, मैं चला जाऊंगा इस घर तै। थमने कित्ते कोन जाणा, ये जाओगे, इन्हें जित जाणा है। हम कित लिकड़ के जावांगे, म्हारा तो घर सै। काल की बोतरी समझाना मत। देख ले, ये न्यू का हम बाबू, तेरा घर था कोनी। मेरा घर में जीऊं इतना मेरा सै। बहम काट दिए यो, प्रॉपर्टी मेरे नाम हो रही सै। अरे, इतना मुंह पे मारूंगा मैं, समझ गई क्या बोलना रही है? हाँ, तू मार देगा कि मुंह पे? जद इन्ना लिकड़ना है ना, तो बाट क्या की हाथ पकड़ के मारन धक्के। बाबू, खड़ा हो ले, खड़ा हो जल्दी। जल्दी उठ ले। मजाक ना कर बुड्ढी। क्या के परन है? बाबू बेटी, 100 बात संभाली तू। खड़ी हो। देख, न्यू क्यूकर जावा है, के बात है? ना, के और कौन जागा? घर म्हारा। ना, के नाटक कर रही हो, बुड्ढी खड़ी हो ले। ए, क्यों न्याल हो रही सै? के बात होगी? कोनी करते। बात क्या होती? खुशी और यो बटेऊ न्यू कहे के आड़े तै लिकड़ जाओ, तो हमें बताओ, म्हारा घर क्यों छोड़ूं? क्यों लिकड़ जाओगे बाबू, घर तो थारा है। घर इनका कित रह गया, ये हाथ तो मेरे ही पे कटवाए गए। घर इसके नाम हो रहा सै। पूरा पंचायती बनने की जरूरत कोनी, जिस राह आए हो ना, वो राह नाप लो। चलो आड़े तै। हैं, यो के कहण लाग रहा? तन्ने कती शर्म नहीं आंदी के? तने इस दिन दिखाण खातर या जमीन नाम करी थी तेरे? के कहती जब तू? तो के गलत करण लाग रही है? शांति तै तो जब अपने टूक खाणे कोनी तो मैं के करूं? और फालतू में हाथ मत उठाए। बड़ी बहन है ना, शर्म कर रही हूँ। शर्म कर रही है तू? माँ बाबू की शर्म ना कर रही, तू मेरी के शर्म करेगी? जब ये कोनी शर्म करते, तो हम क्यां की शर्म करां? डट जा, बेशरम किते का, तन्ने तो कती न्यू कोन्या। क्यों? उस तै कहण की जरूरत कोनी। बेशरम जीजा होगा, यो तो कोनी। कहने की जरूरत कोनी, यो भगवान सै, हम किमे कोनी लगते तेरे। माँ, मेरे खातर तो यो ही भगवान है। हाँ बेबे, होए गई तो यो भगवान तेरे खातर। बेरा पट गया मन्नै, या कोनी बोलती। जमीन अर यो घर ये बोले है, अर के इसकी सगा बोले है। मन्नै या ढंग लागे इनका दोनों का प्लान था कि मैं जांगी घरां अर रेखा सै भोली, या जमीन नाम करवा ल्यूंगी, फिर तन्नै बुला ल्यूंगी, यही बात थी ना? हाँ, म्हारा तो प्लान हो गया कामयाब। इब थम लिकड़ो ना उरे, क्यों जबान चलाण लाग रहे हैं? बेशरम, डट जा, माँ बाबू तै क्यूकर बोले सै तू? रेखा, ना भूंडी हो। गांव में तमाशा ना दिखाओ। ना भूंडी हो। यो काम है। इसने, तेरे हाथ कट रही है। बेटा, इसने के बुरी करी थी? बुरी तो ना करी, पर हो तो गई, इनकी नीत खोट में आ गई। खोट में आ गई। ताम यार तमाशे ना करो, चलो आड़े तै लिकड़ते। ठीक है। लिकड़ो। कोई बात नहीं बेटी, हम तो चले जावां, तू सुख तै बस। तू सुख तै बसिए बेटा। तुम रहो। हाँ, हम तो रह लेंगे, जगह खाली होगी घर में। जाओ, जाओ। एक दिन ना, एक दिन तन्नै धोखा देगा यो, और तेरै जब न्यू समझ में आवेगी अक तू के कर रही है। यो तो इसका भगवान सै बेटी, यो क्यों धोखा देगा? भगवान के धोखा दिया रे बेटी, हाँ। माँ बाप धोखा दे सैं। सोया ना बाबू। वो दिन आओगा ना तो मैं अपना आप देख लूंगी, तन्ने बोलने की जरूरत कोनी। चली जाओ रे ते। कोई बात कोना बाबू, थारी बेटी नहीं। भीड़ कम करो। रहो सुथरे ढाल। हम तो रह लेंगे। इधर है। कोई ना। हो गया ना ठीक काम? सही होगा। इब रहवांगे शांति तै। और के, मेरे खातर तो सब तै बड़े सरदर्द ये थे। अर तू ये सुणन लाग रही थी इतनी, मन्नै कहवै ना, मेरा हाथ उठ जावै रे। कोई ना, इब सर में आराम हो जाएगा। अर वो तो मैं शर्म कर दी ना, हाथ तो मैं भी उठा सकूं थी, मैं बड्डी बेबे छोड़ ने क्यों खामखा बेइज्जती करी। क्यां की शर्म होती, इसे इसे के तो पहले धक्के मार देने चाहिए। कोई बात ना, टाइम रहते फिर भी अपन धक्के मार दिए। इब न्यू कर, अपना किमे बढ़िया सा बना ले खाण का। क्या बनाऊं बताओ? आज मीठा में बना ले, जो तेरा जी करे। ठीक है, इब्बे बनाऊं। ठीक है, जा। इस बावली ने कौन समझावे? जो मैं चाहूँ, ये काम ये आपे करण लाग रही। कोई ना, थोड़े दिन की बात सै, आ जाएगी इसके भी समझ में। चाबी कित धर दी मैंने इसकी? चाबी ना पा रही। अगड़ है। थम आज फेर पी के आ गए? कौन का है? कौन का मैं पी के आया हूँ? वो तो दिखण लाग रहा है, कितनी पी रहे हो। थोड़ी बहुत शर्म कोनी आती के थमने? चुप, जुबान नहीं। न्यू कर, कुछ बढ़िया सा बना के ल्या नमकीन। मैं ना बना के ल्याऊं कुछ भी, थारी तो हो रही आदत खराब, थमने तो शर्म लिहाज है कोनी। तू बना के कोनी ल्यावे? मैं कोनी ल्याऊं। ठीक, थम न्यू बोले कि मैं एक दिन पीऊंगा, उसके बाद तो थम डेली रूटीन पे पीण लाग रहे हो। दिमाग खराब ना करे मेरा। दिमाग खराब थम मेरा करण लाग रहे हो, उसका के? थोड़ी बहुत सोधी भी कोनी, खड़ा होण की भी सोधी कोनी तन्ने तो। तू बताओगी मन्ने इब कि मैं कुकर खड़ा हूँ, के करूँ, ये चीज तू समझाओगी कि मन्ने? हाँ, क्योंकि थम तो नशा में हो, थमने तो बेरा पाटे कोनी, होश में हो। बकवास करे तू मेरे तै, तू बताओगी के? बोल इब, इब जुबान कैसे कोनी पाड़ दी तेरी? आगी समझ में? मेरे या बात पहला समझ में आ जाती ना, तो आज मेरी या खराब माटी नहीं होनी थी। मैं घर के की मान लेती सारी बात, तो मैं ठीक रहती। के कही? सही कहूँ, अगर सही भी तू कहो है, तो इसका मतलब मैं गलत हूँ? मैं गलत बोलूँ के? बोल इब। तुम गलत हो और बोलो भी बहुत गलत हो। चुप आड़े। न्यू कर। बैग कड़ै तेरा? बैग का क्या करोगे? बैग कड़ै है? वो रखा। उठा। क्यों? बोल्या उधर ना कर। मैं कोनी जाऊं किते। तू तो मरेगी मेरे हाथ तै, आज मन्ने देख लिया। मैं कोनी जाऊं। अरे, चल। मेरी बात सुन लो ना, रहने दो। मेरा सुन ना। मेरी बात तो सुन लो, मैं कोनी जाऊं किते। सुना। न्यू बता, कित जाऊंगी? हैं? कित जाऊंगी? जड़े तेरे माँ बाप हैं। माँ बाप तै तो मैं पहला ही कट हो ली। तो? माँ बाप के धोरे जाण जोगी थमने छोड़ी तो कोनी मैं। मेरे तै पूछ के धक्के मारे थे उनकै। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र।